छत्तीसगढ़ म मंदिर के नगरी के नाम से विख्यात आरंग में जैन धर्म के जोन पुराना मंदिर हे, ओला भान देवल के नाम से पहचाने जाथे। एला 9वीं सदी में बनाए गे रहिस हे। ये राजा मोरध्वज के नगरी आरंग ह कभू अपन समय में जैन धर्म के बहुत बड़े केंद्र होत रहिस हे। भान देवल के नाम से प्रसिद्ध मंदिर म एक ऊंचा चट्टान के ऊपर मंदिर के निर्माण करे गे हे, जउन की पश्चिम की तरफ देखत हुए हे। ये मंदिर में पंचरथ और भूमिज शैली के निर्माण ज्यादा करे गे हे। अभी ये बेरा म मंदिर के मंडप ह पूरी तरह से नष्ट हो चुके हे, लेकिन तभो ले मंदिर के महत्व कम नहीं होए हे। यहाँ जैन धर्म के तीर्थंकर शांतिनाथ, श्रेयांसनाथ और अनंतनाथ के प्रतिमा हवे। संग संग 108 शिवलिंग के सेती हिंदू धर्म म घलो ये मंदिर के महत्व हे। मंदिर के निर्माण होत रहिस हे, वो समय पीछे के भाग ह गिर गे रहिस हे। वो मूर्ति मन यहाँ रखे रहिस हे नीचे में। ओकर बाद में ओला पत्थर से जुड़ाई कर दे, वो सब टूट फूट गे रहिस मंदिर ह। ओला पत्थर से जुड़ाई करे हे, जुड़ाई करके ओला लोहा के पट्टा से बांधे हे एला। जैन मन के, दिगंबर जैन मन के मंदिर हे। और ये बहुत प्राचीन मंदिर हे। भाई बहन यहाँ वर्जित हे, कार के न, ये एकर वासना वाला चित्र लगे लगे हे। और यहाँ जो आथे यात्री ते मन अपन यही कथे, देख के ही दूर से ही नमस्कार करके चल देथे। और मूर्ति खंडित हो गए हे, तेकर कारण जैन मन पूजा करे बर अब आना बंद कर दे हे। जैन धर्म का मेन तीर्थ स्थल है। दूसरे लोग अन्य लोग भी आते हैं, बाकी मेन जैन धर्म का ही है। बाकी यहाँ ऐसा माना जाता है कि यह भाई बहन लोग नहीं आते, नग्न मूर्ति है करके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।